जे सांगत आम्ही करतो सदैवांचं नाही फॉल तुझ्यापाशी चेंजेस ना हार्मोनिया को फेवरेट मी तुझे सांगत आम्ही आम्ही करतो सदैवांचं नाही फॉल तुझ्यापाशी चेंजेस ना हार्मोनिया को फेवरेट मी तुझे सांगत आम्ही आम्ही करतो सदैवांचं नाही फॉल तुझ्यापाशी चेंजेस हार्मोनिया को फेवरेट मी तुझे सांगत आम्ही आम्ही करतो सदैवांचं नाही फॉल तुझ्यापाशी चेंजेस हार्मोनिया को फेवरेट मी तुझे सांगत आम्ही आम्ही करतो सदैवांचं नाही फॉल तुझ्यापाशी चेंजेस महिमा पप्पा आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या आमच्या बाप्पा सगळ्यांच्या जे नाव पवित्र तुझे राधन काही मंदिर सगळ्या जातात तसे नमामरे कुटुंबले समजे संगता असल्याम तर तुझे अधीन पाल मुझे जीजो नमामरे कुटुंबले समजे संगता असल्याम तर तुझे अधीन पाल मुझे जीजो नमामरे कुटुंबले समजे संगता असल्याम तर तुझे अधीन पाल मुझे जीजो नमामरे कुटुंबले समजे संगता असल्याम तर तुझे अधीन पाल मुझे जीजो नमामरे कुटुंबले समजे संगता असल्याम तर तुझे अधीन पाल मुझे जीजो नमामरे कुटुंबले समजे संगता असल्याम तर तुझे अधीन पाल मुझे जीजो नमामरे कुटुंबले समजे संगता असल्याम तर तुझे अधीन पाल मुझे जीजो नमामरे कुटुंबले समजे संगता असल्याम तर तुझे अधीन पाल मुझे जीजो नमामरे कुटुंबले समजे संगता असल्याम तर तुझे अधीन पाल मुझे जीजो नमामरे कुटुंबले समजे संगता असल्याम तर तुझे अधीन पाल मुझे जीजो महिमा पप्पा आणि पुत्र आणि पवित्र तुझे का कोर्तेचे अधिकच आसल्या सर्गा
सर्वे स्वराधिकाला होय आणि निरंतर प्रकाश तिचे पाकय सस्नाचो विषय सर्वे स्वराधिकाला होय आणि निरंतर प्रकाश तिचे पाकय तिसरं मिसळ समजच्या मस्तका कंठसमुखवर संचितात तुझे नाम पवित्र जान तुझे रहस्य तुझी खुशी सकल सता तुझे संसारांचा नमन मेरे कुछ वेद बदले तुझे संगता श्रेम तो तुझ देवानी सदैव बोल तुझे खुशी आमच्या बाप्पा सगळींच्या तुझे नाव पुढील जाऊन तुझे राज अमकायून तुझे खुशी सगळं जाता तशी संसारांचा आमच्या वरीस पडतो अपराधा जमकाने आणि आम्ही आमची सुट्टीला आमची जाऊ तुझे आमची बक्का मगोस आणि आमका बळाई पडो देवनका कोण वाईटांते आमका निभार नमांमध्ये कुत्त्यान बदले सुनी तुझे संगता प्रेम दिसो तुमचं देवाने सदैव पॉल तुझे खुशी चेंजे जो बगे म्हणजे बगे देवाचे महिमा उपयोगा देवनिकारा दानमच्या मनाचळा नमांमध्ये कुत्त्यान बदले सुनी तुझे संगता प्रेम दिसो तुमचं देव आणि सदैव पॉल तुझे खुशी चेंजे जो बगे म्हणजे बगे देवाचे महिमा उपयोगा देवनिकारा दानमच्या मनाचळा नमांमध्ये कुत्त्यान बदले सुनी तुझे संगता प्रेम दिसो तुमचं देव आणि सदैव पॉल तुझे खुशी चेंजे जो बगे म्हणजे बगे देवाचे महिमा उपयोगा देवनिकारा दानमच्या मनाचळा
नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो महिमा बाप्पा आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या आमच्या बाबा सगळ्यांच्या तुझे नाव होय जाव तुझे राज आमकां येवं तुझे तुझे स्वर्गात सुद्धा तशी संसारांत जावं नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो नमान मरिये कृपेन बगले सुमी तुझे संगता स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव इंपॉल तुझे खुशी चेंजे जो So
तिचे अधिक आश्रया सरकार वनवाय ससासो विषय सर्वे स्फोराती कालावय आणि निरंतर प्रकाश तिचे पांगय ससासो विषय सर्वे स्फोराती कालावय आणि निरंतर प्रकाश तिचे पांगय भगवंती देवाची मी आम्हाला फसवत विनाती कर तुझी खुशी सांग तुझी खुशी हा तुझ्या हातात दोडो माती जाय की ते दुःखा करू आता तुझ्या हातात ओ कोंडिता तुझी खुशी सांग तुझी खुशी पूजा तुझ्या हे पाणीच पाके निजते करतो हिमावरी रडून माता काढते कोणी तुझी खुशी सांग तुझी खुशी राजवटून सलय अज्ञावेरी स्पिरितान बोलून जाऊच्या गावे तुझी सगळ्या लोकांमध्ये तुझी खुशी सांग तुझी खुशी आपलाई बळणे तुझे सशे दिसते विषय अज्ञातीच्या बोचाच कसं घरात तुझ्या आसा एक रास जाता मुंडास घरास ओढा सुख संतोषासो दोघा ना पिढा त्या गावात ना मरण ना कायाचा बागास नात
राखून ती आशा सदाय सुस्वर्ग जीवच्या काकास सरकार सैरित सरमेटेली आमकादी सरमेटेली जाऊसोना आमचे तय वेगासा जियेल्या आम्ही सस्नात जियेल्या आम्ही सस्नात जियेल्या सत्मंता देवा सद्गुरुदेवा बाबा सर्वांनी तुम्ही विचारला आणि येशू ख्रिस्ताच्या एकल्यासुद्धा आमच्या सुन्या जो पवित्र प्रेमी समलो अंकार मारणे जमलो पांच प्रकाराने कस असले हात पसारलो दोन काही के पिलो त्याने देलो श्रीशाने रो पंचवांचलो सदा सोडलो सर्वजगाचे उपचार उरावसा ते आजवेने मेरे जीवन शुभी करून गेलो सत्मंता आमचे बाबा सगळींच्या तुझे नाव पोळीचा आमचे राज आमकां तुझे कशी सगळं जाता तसे संसारान नमामरे पेंबरले समिति जय संगाता आश्रय जय दुसदेव and same fault to chap she changes नमामरे पेंबरले समिति जय संगाता आश्रय जय दुसदेव and same fault to chap she changes नमामरे पेंबरले समिति जय संगाता आश्रय जय दुसदेव and same fault to chap she changes महिमा बापा कने पिता कने पवित्र आत्मे ससनाच्या बापा मेटेता तुझ्या ती मुखाच्या पुताची आमच्या सम्याने सर्वंतराची सुख्रिस्ताची पूड आणि रगत आत्माने देव कोण च्या कठीण कष्टांच्या आपाशावा मरिफा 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 ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बडोदा ये भाग्यवंता आम्हारा काबोदा जीवन ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बडोदा ये भाग्यवंता आम्हारा काबोदा जीवन ये
बापांक तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्याने सोडून दरा जेजू ख्रिस्ताचे कूड आणि रगत आत्माने देवपण आमच्या बरकाच्या आणि सगळ्या सुखाच्या आपत्काच्या आविर्भावासह ज्येष्ठ कठीण कष्टांच्या पाशाव मारे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर ज्येष्ठ कठीण कष्टांच्या पाशाव मारे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर ज्येष्ठ कठीण कष्टांच्या पाशाव मारे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर ज्येष्ठ कठीण कष्टांच्या पाशाव मारे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर ज्येष्ठ कठीण कष्टांच्या पाशाव मारे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर ज्येष्ठ कठीण कष्टांच्या पाशाव मारे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर ज्येष्ठ कठीण कष्टांच्या पाशाव मारे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर ज्येष्ठ कठीण कष्टांच्या पाशाव मारे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर ज्येष्ठ कठीण कष्टांच्या पाशाव मारे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर ज्येष्ठ कठीण कष्टांच्या पाशाव मारे फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर आमच्या बरकाच्या आणि सगळ्या संसाराच्या आपत्काच्या आविर्भावासह आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर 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 येवंता देवा येवा गेवंता येवा गेवंता आम्हाला कापडोन आमची कर येवा गेवंता देवा येवा गेवंता येवा गेवंता आम्हाला कापडोन आमची कर येवा गेवंता देवा येवा गेवंता बळवंता येवा गेवंता आम्हाला कापड आमची कर सस्नासो विषय सर्वे स्फोराती कालाबय आणि निरंतर प्रकाश तिचे भांगय सस्नासो विषय सर्वे स्फोराती कालाबय आणि निरंतर प्रकाश तिचे भांगय ससनाचे बाप्पा तुका आपल्या तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या समय आणि सोडून राजेजो ख्रिस्ताची पुढानी रगात आत्मा आणि देवपण आमच्या बरकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पापाच्या आविर्भावासह तुझ्या कठीण कष्टांच्या पशावा मारी फार आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर तुझ्या कठीण कष्ट
कष्टांच्या पाशावा मारिफा आमच्या सगळ्या संसाराची काळजी कर ज्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफा आमच्या सगळ्या संसाराची काळजी कर ज्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफा आमच्या सगळ्या संसाराची काळजी कर ज्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफा आमच्या सगळ्या संसाराची काळजी कर ज्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफा आमच्या सगळ्या संसाराची काळजी कर ज्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफा आमच्या सगळ्या संसाराची काळजी कर ज्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफा आमच्या सगळ्या संसाराची काळजी कर ज्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफा आमच्या सगळ्या संसाराची काळजी कर ज्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफा आमच्या सगळ्या संसाराची काळजी कर ये भगवंता देवा ये भगवंता परमेश्वरा ये भगवंता आम्हाला कापडून आमची कर ये भगवंता देवा ये भगवंता परमेश्वरा ये भगवंता आम्हाला कापडून आमची कर ये भगवंता देवा ये भगवंता परमेश्वरा ये भगवंता आम्हाला कापडून आमची कर सोविशे सर्वेश्वराची कालावय आणि निरंतर प्रकाश तिचे फांकय ससा सोविशे सर्वेश्वराची कालावय आणि निरंतर प्रकाश तिचे फांकय बापाचे आणि पिताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन मग भाऊ बहिणींनो, आमची बहीण सलीम टीचर देवाच्या आपोवण्याक फाळो दिवन आमार जिवीत जोडच्याक सर्गी वैन करून दिल्या. आज तिच्या अंतिम पैनांत म्हटलेली जात असताना देव तिका आम्हाला कोणात बलिदार करून दी आणि तिच्या तिकेच कुटुंबाक बुजावन दिवन दी म्हणून आम्ही आज सर्व तिच्या कुटुंबाची मोगाची तिचे पासून मागया आणि भक्तीपणान तिच्या अंतिम पैनांत आम्ही मांडलेली जाऊया. कष्ट तेला नोया वसन भक्तीला नोया नितलो विषे वाव तुमका कष्ट तेला नोया वसन भक्तीला नोया नितलो विषे वाव तुमका कित्या सुस्काची सोड आता पूर्वस्थाची वस्तुका सांभाळतो सदा कष्टातेला नोया वसन भक्तीला नोया दितलो विषे वाव तुमका. प्रार्थव्या सर्वेश्वरा पवित्र बापा, सर्व पदवेदर आणि शासनाच्या देवा, आम्ही तुका सरपडून प्रार्थित आहोत. तुझे साकरणी सलीन सोजसोत्मो आम्ही या संसारातलो तुझे सशी येऊन तुवे फरमायले तिका उजवाड असो आणि शांती समाधान असो जागो फावो कर. मरणाची दारां ती सुरक्षित उतरून वसून
आणि भक्तांच्या निवासात आणि हा ब्राह्मक आणि ताचे संतती बसयलेल्या भागी प्रकाशांती आसूं तिच्या आत्म्याक कसलेच नष्ट जायना जावं बगर वरतो तो पुडाचीवानपण असो आणि इनाम दिवसो दिसू देताना तिका तुझ्या भक्तां बराबर पुनर्जीवन कर तुझ्या अपराध आणि पदकां बगोस आणि ती तुझे सगळ्या मार्चिवीत आणि सस्ताचे राज सोडूं ख्रिस्त आमच्या सुम्या वरवीं आमेन. दुखेस कुटुंबापासून प्रार्थना काकुच्या बापा सर्वजण इच्छा देवा तू सास्तिक मोगार आमची जतन करताय आणि मरना सोकाळ जिविताच्या उजवाडात बदलताय दुःखां सुस्कारतल्या तुझ्या साखरांचे तुझी दिष्ट घाल म्हणून आम्ही खालतेपणी प्रार्थना सर्वेस परा जातो आमचो आसूर आणि बोड आणि या दुःखाच्या काळोखाली वेळापताम तुझ्या मुखामळच्या उजवाडाक आणि शांतीक आमकां उबार तुझ्या पुतान आमच्या सुम्यान आपण मरण मरणाचो नाश केलो आणि पुन्हा जिवन जावन नवें जिवीत आमकां दिलें आमी ताचे सशें दावोशी कर आणि या विनाश जिविता उपरांत आमच्या दोळ्यांतली सर्व दुखां पुसून वेतली थंय आमच्या भाव भयणी कडेन आमकां एक पडाय क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं आमेन. आता आमी मुक्तीपणान पुरुषावाक मेळची आणि तुझ्या अंतिम अर्पणात बलिदानात आम्ही भागीदार समजू देवा तुझे सशी तुझे
सूर्योत्तरी देवता मोचेर काळखे स्वप्नांतच म्हाका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी
तुका सोमिया वंदन तुका दनिया सर्गा पृथ्वीच्या रचणारा काकूळ तुझी दाखय जीवी तुझे लाभय देवा आमच्या काकूळदारा मानून घेता आम्ही सगळे सृष्टी संगी तू म्हण सर्वेश्वर धनी वर्णूक आमच्यान जायना पदवी तुझी वर्ती कशी गाव तुझी कीर्ती नाम तुका सोमिया वंदन तुका धनी देवा आमच्या काकूळदारा आमेन. आणि तुमच्या आत्म्या सोबे असो. क्रिस्तुई मोगाच्या बाबा बहिणीनो आणि दुखेस कुटुंबाच्यानो आम्ही आमची बहीण एक बरी शिक्षक ही मार्गदर्शक समाजीक जायत्या भुरग्यांच्या भविष्याक मार्गदर्शन दिल्ली एक स्त्री आज तिच्या अंतिम पयणांत आमी वाटिल्ली जाल्या वाचता देवान तिका दिल्ले मिसांव तिने जारी केला सोंपयला आनी आज व्हडलें दायज तिच्या जिविताचो फळ देव तिका फावो करतलो. अमर जिवीत देवान तिका जोडून दिल्लें तें दायज सर्गीचें देव तिका आज दितलो. या सर्व वर्षां तिच्या अंतिम पयणांत आमी वाटिल्ली जाता आसतना तिका तिच्या कुटुंबाक वाड्याक आनी फिरगतीक देणें जावन जायत्या भुरग्यांच्या जिविताक एक देणें जावन दिल्ल्या देवाक आनी तिणें घसर जियेली ती सुमावल्या सदांच उडोवंदीत वाडोवंदीत आनी तिचें जिवीत अमरपणांत बाकी जावन दिवन देवाच्या आदी तिचें अर्पण आमी आतां करता आसतना तिच्या मोगां खाली जालो जागो कुटुंबांत देव सुरती करून मुखेश कुटुंबाक पुसोवन पाठोवणी आमी मागया आनी ह्या बलिदानांत आमी उक्ती करून वाटेर जावया. म्हज्या भाव आनी भयणीनो ह्या पवित्र रितीन फावो तेर बरी वांटो घेवचे खातीर आमकां पदकां वळखून घेवया. हांव पातकी सेवा आणि तुमकां भावा भयणीनो जगण्याक सारून सांगता मनांत चिंतून तोंडांत सारून वायट करून आनी बरें सोडून हांवें जायती पदकां केल्यान हो म्हजो अपराध हो म्हजो अपराध हो म्हजो व्हड अपराध. ह्या पसो बगेन सदांच आमकां मरे सगळ्या देवदूतांनी भोगतां आनी तुमकां भावा भयणीनो म्हज्या खातीर आमच्या श्रेश्ठ देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थना मागता. सर पदवेदा देव आमची काकूळ करूं आनी आमची पदकां भोगसून आमकां ससनाच्या जिविताक फावो. आमेन. सोम्या काकूळ कर काकूळ कर सोम्या काकूळ कर काकूळ कर क्रिस्ता काकूळ कर काकूळ कर क्रिस्ता काकूळ कर काकूळ कर सोम्या काकूळ कर काकूळ कर सोम्या काकूळ कर काकूळ कर.
महिमा देवाकूं सर्गी आणि शांती बऱ्या मनाच्या मनशाक संसारी सर्वेश्वरा देवा सर्गीच्या राया सर्वद्वेदार देवा बापा आम्ही तुका वाकणता आम्ही तुझी स्तुती करता आम्ही तुका नमस्कार करता आम्ही तुका महिमा दिता तुझ्या तर वैभवापासून आम्ही तुका दिन वाजता सौम्या एकल्याचे नित्पुता जेजू ख्रिस्ता सौम्या देवा देवाचे शेल्ये बापाच्या पुता तू संसाराचे पाप काढताय आमची काकृत तू संसाराचे पाप काढताय आमचे मागणे ऐकून घे तू बापाच्या उजव्या बसला आमची काकृत कित्याक पवित्रज्ञ सांगाती देवा बापाचे महिमे जेजू ख्रिस्ता एकलोच तू पवित्र एकलोच तू सोमी एकलोच तू बोवरतो आमेन. प्रार्थया देव आमच्या बापा तुझे भुरगी आमकां तरुण उजवाडाचे भुरगी जावच्याक तुवें आमकां आपयल्याय खोटेपणाचे कळोखांत आमकां बुडूंक दिनाका बगार तुज्या सदाच्या उजवाडांत सदा जयशीं कर आमच्या सौम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुजे समे पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेताय आनी राजवट चलयताय ससनाच्या ससना आमेन. रायाच्या दुसऱ्या पुस्तकांतले वसा एक दीस एलिशा सुनेमाक आयलो थंय एक ग्रे स्त्री जियेतेली आपणागेर जीव तिणें ताका आंगरो केलो त्या उपरांत खरी एक फावटी तो ते वाटेन वेताना थंय जेवंक रावतलो तिणें आपल्या घोवाक म्हणलें आमचे वाटेन केन्नाय येवन वचून आसा तो मनीस एक भाग्यवंत मनीस म्हूण हांव खरोच जाणा देखून आमी ताचे पासत माळयेर एक कूड तयार करुया आनी एक काट एक मेज आनी कदेल आनी एक दिवो दवरुया तो आमगेर येता तेन्ना ताणें थंय रावयेत एक दीस तो थंय आयलो आनी वयर कुडांत न्हिदोंक गेलो एलिशान फुडें उलोवन विचारलें तिचे पासत कितें करुवेत गेहाजियान जाप दिली तिका कोणूच पूत ना आनी तिचो पती म्हातारो जाला एलिशान म्हणलें तिका आपय ताणें तिका आपयली आनी ती येवन दारा कडेन उबी रावली एलिशान तिका
बसयलें. फुडल्या वर्सा ह्याच वेळार तूं एका पुताक वेंगेन धरतेली. तिणें जाप दिली, ना म्हज्या धन्या, तूं एक देवाचो मनीस, तुजे साकरणेक फसयनाका. सर्वेस्पराचे उतार. तुझी दया सर्वेस्परा सदांकाळ गायनाने वाकंतलो. तुझी दया सर्वेस्परा सदांकाळ गायनाने वाकंतलो. तुझी दया सर्वेस्परा सदांकाळ वाकंतलो. संततेच्या संतते तुझे विश्वासी परगडतलो. तुझो मोक्ष सांबाळता तसो स्थिर केलाय म्हूण हांव जणां. तुझ्या विश्वासीपणाची बुन्याद सरकार तुवें दवरल्या. तुझी दया सर्वेस्परा सदांकाळ गायनाने वाकंतलो. उत्सवास बोबोमान अनभोगासली परजा करीस बागी. तुझ्या मुखामळाच्या उजवाडांती चलता सर्वेस्परा. सदां तुझ्या नांवांतय ती आनंद भोगता. तुझ्या नितीवंतपणान वाचतले तांचे सुपांको. तुझी दया सर्वेस्परा सदांकाळ गायनाने वाकंतलो. तूंच तांची उर्वी, तूंच तांचे बोड. तुजेच दैन उखण धरता आमच्या गैताचे कोण. खरे सर्वेस्पर आमच्या रक्षणाचे दान. इस्रायलचो पवित्र देव करोस आमचो राजा. तुझी दया सर्वेस्परा सदांकाळ गायनाने वाकंतलो. तुझी दया सर्वेस्परा सदांकाळ गायनाने वाकंतलो. सांग पावलोन रोमाघरांक बरयल्ल्या पत्रांतलें वाचप. भावा भयणीनो, क्रिस्ता जेजूच्या एकवटान मेळचे खातीर आमी पळय स्नान घेतलें तवळ ताच्या मरणांतय एकवट जावचे खातीर आमी स्नान घेतलें. हें तुमी नेणान. तशें आसता बापाचे महिमे बरे सक्तेन क्रिस्ता मेल्ल्यांतलो जिवांत उठयलो तेच परी आमी नव्या जिवितांत सरचे खातीर आमच्या पळय स्नाना मरिफात आमकां क्रिस्ताचो वेळ निकेपिल्यान आनी ताच्या मरणान वांटेली केल्यान. आमी क्रिस्त सांगता मेल्या जाल्यार तशेंच क्रिस्ताचो वेळ जियेवंकय पावतल्या म्हूण आमी सत म्हणटा. क्रिस्त मेल्ल्यांतलो जिवन जाला तो परत्यान मरना म्हूण आमी जाणा. मरणाक ताचे वयर ह्या फुडाक कसलीच पदवी ना. तो मेल्ल्यान ताचेर पातकाक कसलोच अधिकार ना आनी तो एकच फावटी मेलो आनी आतां आपली जिणी तो देवा पासत जियेता. तशेंच तुमी पातकाक मेल्यात आनी क्रिस्ता जेजूच्या एकवटान देवा खातीर जियेतात म्हूण समजून घेया. सर्वेस्पराचें उतर. देवाचे बडपकार. उद्गार. हालेलुया हालेलुया
Alleluia, Alleluia. Alleluia, Alleluia. Alleluia, Alleluia. विल्सून काडलेली परसा तुम्ही रयाळिया झाकी वर्ग एक पवित्र राष्ट्र काळोखांतन आपल्या विचित्र बोजवाडाक तुमकां आपयलेल्या देवाची उत्तम कृत्यां तुमी गाजया. Alleluia, Alleluia. Alleluia, Alleluia. Alleluia, Alleluia. Alleluia, Alleluia. सर्वेस्पर तुमचे सोभे आसूं आणि तुमच्या आत्म्या सवे आसूं. समातेवा प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका सौम्य. ते वेळी जेजू आपल्या 12 जणांक म्हणालो, म्हजे वरन चड आपल्या बापाय सोवा आवय सोबो करता तो म्हजो शिसांक योग्य न्हय. म्हजे वरनी चड आपल्या पुता सोवा तुवे सोबोक करता तो म्हजो शिसांक योग्य न्हय. आपलो कुरीस घेवन म्हज्या मेटांनी चलना तो म्हजो शिसांक योग्य न्हय. आपलो जीव वाचोवंक सोदता तो आपलो जीव होगडायता आनी म्हजे पासत आपलो जीव होगडायता तो आपलो जीव वाटायता. तुमकां स्वागत दिता तो म्हाका स्वागत दिता आनी म्हाका स्वागत दिता तो म्हाका धाडलेल्याक स्वागत दिता. प्रवाद्याक तो प्रवादी देखून स्वागत दिता ताका प्रवाद्याचो प्रतिफळ मेळटलो आनी नितीवंताक तो नितीवंत देखून स्वागत दिता ताका नितीवंताचो प्रतिफळ लाभतलो. आनी जो कोण म्हज्या अतिलानांतले एकल्याक तो म्हजो पाटलावदार देखून एक कप शेळे उदक लेगून दिता सतस हांव तुमकां सांगता ताचो प्रतिफळ ताका सुखाचो ना. सोम्याचे शुभ वार्तामान. वाखणी तुका क्रिस्ता. क्रिस्तई मोगाच्या दुखेस कुटुंबाच्या मोगाळ बाबा भयणीनो, सेंट थॉमस मोर हाचे विशांत आमी आयकून जाणां. 16व्या शतमानांत हेनरी 8व्या रायाच्या अधिकारांत राजाचो चान्सलर जावन ताणें वावर केलो. मंत्री तो जावन आसलो, पूण रायाची आज्ञा जाली आपुणूच इंग्लंडाच्या पवित्र सभेचो मुख्यस्त आपणाक लग्न जालां तरी आनी एक लग्न कुशे प्रमाणे जावयेत. आपूण राय कितें केल्यार जाता म्हणलें आनी हाका काबलात ताच्या मंत्रींची ताणें विचारली. सबारांनी बियान काबलात दिली, पूण सेंट थॉमस मोर काबलात दिवंक आयकूंक ना. सो सीदा म्हणालो तें अनितीचें, कित्याक लग्न जाल्ली पतीची बांद आसतना तूं परत लग्न जावंक वेताय आनी पवित्र सभे भायर तूं वेताय. ह्या खातीर म्हजी काबलात हाका ना अशें तो फाटीं सरलो. न्हीद ताणें उखल धरली. तो सताचो ताळो जालो. ह्या खातीर ताका मरणाची शिक्षा जाली आनी मरण दिता आसतना ताका अवकाश आसलो सुखारी मारूंक, पूण निती खातीर रावूंक तो फाटीं सरलो ना. तो म्हणालो निमाणे, I'm king's faithful servant, but God's first. हांव रायाचो पातयेचो सेवाक, पूण देवाचो पयले. God's first.
मोगाच्या बाबा बहिणीनो, सर्व संबंधाच्या उंचलो संबंध देवा थंय संबंध. कित्याक सगळे संबंध आळवून वेतले पण देवा थंय संबंध शाश्वत उरतलो. सर्व मोगा प्रास उंचलो मोग सोम्याच्या कुर्साचो मोगाचे शिखारते आणि वो अनुभव केल्लो मोग तो उरतलो. तो आळवून वेचोना, माजवचोना, आखेर जावचोना, सासनाचो मोग तो. देखून सोम्यान म्हणला या संसारी संबंधात देवाचो संबंध तुम्ही देगेन दवरूंक जायना. बापायचो आवयचो मोग करता म्हण देवाचो मोग सोडूंक जायना. वा पुता दुवांचो मोग पयलो जायना, देवाचो मोग पयलो. सत आनी नीत देवान उगडापें केल्लें, ताचें उगडापण पयलें. तें उगडापण जावन आसा, तो जावन आसा खरो मोग, आगापे सॅक्रिफिशल लाव, संपूर्ण रितीन दिल्लो मोग. आनी त्या मोगाच्या मुळांत हांव उपजता आमच्या कुटुंबाचो मोग. आनी वो मोग करूंक आमकां जाता कुटुंबाचो केदाळा देवाचो मोग आसल्यार मात्र. देवाचो मोग कोणें साकला पळय तो आपल्या आवयक बापायक बरेंकन पळयता. देवाच्या मोगांत आसा पळय तो आपल्या पुता दुवांक दैवीक मोगान आनी नैतीकपणान पवित्रपणान वागयता. देखून पयलो मोग कोण आसो देवाचो. प्रामुख मोग कोण आसो तो क्रिस्ताचो. देखून आमी ह्या संवसारी मोगा खातीर क्रिस्ताक सोडूंक जायना. ह्या संवसारी वस्तूंच्या आशेन देवाक देगेन दवरूंक जायना, या ताका विकूंक जायना. देखून मोगाच्या भाव भयणो, खरो मोग आमचो करचो. कित्याक आमकां खंयच्याय घडये हात सोडिना तसलो. एक आवयन आपल्या बाळाक सोडल्यार देव आमकां सोडिना, आज सोडिना. देखून कसे एक आवय आपल्या भुरग्याक जल्म दिता, भुरगें कितें चिंता, म्हाका आवयन आपल्या कुशव्यांतल्यान भायर घालो, सोडलो म्हाका, भुरगें रडता. पूण आवय कळीत आसा एक बरें जिवीत ह्या संवसारी जल्माक येवचें, तें संतोशाचें, तें समृद्धीचें, दादोसकायचें. आनी अशें एकल्या की ह्या संवसारी जिवितांत संपूर्णता मेळटच आनी एक जल्म तो जोडीचे. आनी ह्या खातीर आमच्या सोम्यान दूख भोगल्या आनी त्या दुखीन ताणें आमकां जल्म दिला. तें अमरपण, दैवीक जिवीत, सात्वीक जिवीत आनी मुग्ध ना तसलो मोग, आखेर जायना तसलो मोगाचो सागोर तो. आज सोडिना तसलो एक आवय आपल्या दुदाच्या बाळाक सांडीत तरी हांव तुका सांडिना म्हणा सोम्या. असल्या मोगाक सॅक्रिफिशल लाव आगापे दिवचो आनी संपूर्ण ती दिवचो मोग सोम्यान आमचो केला. आनी ह्याच मोगाक थीर रावून, ह्याच मोगान आमी सोम्याक साक्ष जावन जियोवन, ह्याच मोगान वायटाक मोरोन सोम्या थंय आमकां पुनर्जिवंतपणांत आमी जल्मोवचें पवित्रान मेळ्ळां. देखून आमी कित्यान मेल्याव, कित्याक मेल्याव, आमी मेल्याव पातकाक, आमी मेल्याव ह्या संवसारी जिविताक, आमी मेल्याव आमच्या स्वार्थाक आनी वायटाक, मोसराक, अग्याक आमी मरूंक आसा, मेल्याव. अशें आमी क्रिस्तांतय नव्या जिविताक उठल्याव पवित्राना मुखांत. नवें जिवीत आमकां हर एकल्यांक दिलां, सर्गीचें जिवीत आमकां दिलां. आनी हें जिवीत आमी सांबाळूंक आसा आनी ह्या जिवितांत आमी वाडोवंक आसा. हें जिवीत आमी हेरांकी दिवंक आसा. आनी केन्ना आमी हें जिवीत हेरांक दिता, क्रिस्त आमचे थंय आपली बेसांवां घेवन येता. क्रिस्त आमकां वर्तें करता, क्रिस्त आमकां महिमे भरीत करता. एक कोप शेळें उदक लेगून दिल्यार देवाच्या मोगा खातीर, देवाच्या राजा खातीर, देवाची वळख दिवच्या खातीर, देवाक साक्ष जावन रावच्या खातीर कितेंय एक ल्हान एक सॅक्रिफायस केल्यार ताचो प्रतिफळ आमकां सुकना. कित्याक सर्वांकी निमाणें जिविताची भरती मेळची देवा थंय मात. आनी ह्या जिविताच्या दातारा थंय
जिविताच्या भरतेतूय सर्वांकी आडन पावोवची जबाबदारी आमकां सोम्यान वांटून दिल्या आनी ही जबाबदारी आमी खरी एकल्यांनी करूंक आसा. देखून मोगाच्या भाव भयणो, एक प्रावाद्याक तो प्रावादी म्हणल्या खातीर ताका मेळटा तो सत्कार प्रावादेच्या त्या इनामाक प्रतिफळाक फावो जाता. हाच्या पयल्या वचपांत आमी पळयलें एलिशा प्रवादीची जतन एका जोड्यान केली आनी त्या जोड्याक पूत नासतना करगोणी ह्या दूख आसलें आनी तिणें प्रवाद्याक देवाच्या त्या राजांत वावर करतल्या प्रवाद्याक सेवा केली, सत्कार केलो. देखून देवान तिणें आशेवन आसलेल्या पुताचें देणें दिलें, तिका प्रतिफळ दिलो तिच्या सेवेक. आनी आमकां सोमेस्तांक सोम्यान म्हणा म्हजे खातीर तुमी एक खूब शेळे उदक लेगून दिता जाल्यार ताचो प्रतिफळ तुमकां चुकोना. देखून तुमी कितें जावंक आसा, पयलें देवाची मुखामळां जावंक आसा, देवाच्या सतांत देवाच्या मोगांत आमी वाडत जाय आनी सर रितीच्या संवसारी ओडण्यांक आमी मरत जाय. ह्या संवसारी आसा ते तात्कालीक त्या संगतीक आमी मरत जाय, सासणीक आसा त्या जिविताक आमी उठत जाय. आज आमची भयण ती पवित्रांत जेजू थंय तिच्या ह्या संवसारी जिविता मरण पावून सर्गींच्या जिवितांत ती जिवन आसली आनी तिचें जिवीत आमी जनाव एक स्वाभिमानाचें जिवीत. तिणें देवाक पयलो जागो दिल्लो. भावार्थी स्त्री, एक बरो भावार्थ तिणें सांबाळला. तिच्या उतरां सालींनी तो झळकतालो आनी ती एक स्वाभिमानाची स्त्री. कित्याक देवा थंय विस्वास दवरतल्यांक आपणाचेर भरवोसो येता, स्वाभिमान येता. देवा थंय विस्वास दवरनातल्यांक आपणा थंय हांकार येता, ओडपण येता, स्वार्थ येता. पूण देवा थंय विस्वास दवरतल्यांक आपणे थंय स्वाभिमान येता. स्वाभिमान म्हळ्यार कितें? आपणाचेरच देवाचें बरेंपण वळखून घेवचें आनी गौरवान जियोवचें. हेरांचो गौरव उखून धरचो, मान धरचो, मान दिवचो, हो जावन आसा स्वाभिमान. असल्या स्वाभिमानान ती जियेली, धैर्यान ती जियेली आनी धदोसकायेन ती जियेली. कित्याक देवा थंय बरवोसो तिका आसुल्लो, देवा थंय मोग तिका आसुल्लो. तिच्या घरांनी जायत्या घरांनी वाड्याचो मोसलोवंक अवकाश ना. हांव एकलो आसूं, एकलें आसचें, म्हाका तांकां ना ते सत्कार करूंक, वेवस्था करूंक, बसकेची वेवस्था करूंक म्हाका तांकां ना असलें सदांच उलोवणें आयकूंक मेळटा. पूण तिच्या घरा सदांय स्वागत आसुल्लो. तीच एरेंज करताली पुराय, धदोशी जमत जायचे, वाड्या घरांनी येवचें. मिसाक ती सुकण आसतना येताली, वाड्यांत सक्री रितीन वांटेली जाताली, तिचें देवें कितें आसा ती दिताली. अशें ती देवाच्या राजा खातीर वावुरली. तिच्या ल्हानशा त्या सेवे मुखांत एक खूब शेळें उदक सोम्यान व्हडू अद्भुतां करूंक आपोवना. ल्हानशी सेवा व्हड मोगान केल्ल्या मुखांतर आमकां सासणीक इनाम आसा आनी एकल्यांक. देखून आज तिचें इनाम जोडूंक ती गेल्या अमार जिवीत, सासणाचें जिवीत. आनी तिचो मोग आतां संपूर्ण जाला. तो मोग जावन आसा जेजू क्रिस्त. जेजू क्रिस्त आज तिचें जिवीत जेजू क्रिस्ता थंय संपूर्ण जालां. देखून असलें अमारपण तिणें आशिल्लें देव तिका संपूर्णपणी फावो करूं म्हूण मागता आसतना आमी ह्या संवसारी सोम्याचो मोग मात्र संपूर्ण आनी खरो आनी तो मात्र निमाणें बाळसो. सगळें आळवण येतलें, देवाचो मोग मात्र उरतलो. देखून भावार्थ बुरवोसो आनी मोग हांचे पैकी श्रेश्ठ जावन आसा मोग. आनी तो मोग कसलो? सोम्याचो मोग, आगापे साक्रिफिसान बोल्लोलो मोग. वो मोग आमच्या कुटुंबाची, आमच्या संबंधाची बुन्याद जावं आनी अशें सोम्याक आमी साक्षावन आमचें जिवीत 4 दिसांचें तें फळादीकपणी सार्थकपणी जिवंक आमकां फावो जावं म्हूण मागता आसतना आमच्या भयणीचें जिवीत आतां देवाच्या हाती आमी भेटोवन दिवया. आमेन.
उबे राहूं. सत्मानदान देवा सर्वपदवेदार बापाक सर्गा आणि पृथ्वीच्या रचणाराक आणि जेजू ख्रिस्ताच्या एकल्या सुताक आमच्या सुम्या सपवित्रत्म्य समवलो अहंकार मर्यादा सल्मलो पांच पिला काल ताने कस सुसले तका कोसा सडलो तो मेलो आणि तका निके पिलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्ल्यांतलो पुन्हा जीवन जालो सरकार सडलो सर्वपदवेदार देव बापाच्या उजवा बसला ते तांचव्यांचे मेल्यांचे मुनसिपे करून घेतलो सतमंता पवित्रत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पातकांचे मुक्साने कुडीचे जिवंतपण ससण्यांचे जिवीत आमेन. बापा तुझ्या पुता जेजू मारिफात आमकां तुजी भुरगीं जावचे भाग फोव केलाय. तुझ्या शासनीक योजनान जाणवाय वांच्याक तुवें सिनेमी येरलेले पवी सभेक आनी सर मुखेल्यांक तुज्या गोपान सांबाळ म्हूण मागता. जवाब बापा आमचे मागणे आयक. बापा आमचे मागणे आयक. तुजेर विश्वास दवरून पवी स्नानान तुजे संगी एकवटलेल्या आनी देवादीन जाल्ल्या सेलेन डिसोजा तुजे धुवेचेर तुजी काकूळ दाखय. तुवें केल्ल्या बसवण्याचो उगडास काडून तिची सर पातकां बोगसून तुज्या घरी तिका घे म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. हे आमच्या भयणीच्या मरणा वरवीं दुखेस्त जाल्ल्या कुटुंबाचेर तुजी काकुळतीचे दिश्ट घाल. तांच्या जिवितान खाली पडुल्लो जागो तुज्या विशेष मोगा मारिफात भरती कर म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. सरल्ल्या सोमेस्त भावार्थ्यांक तशेंच तुज्या काकुळतीची अति गरज आसल्ल्यांक तांच्या पातकाची माफी दिवन तुज्या वैभवाच्या वरान तांकां स्वागत कर आनी सर्गींचे दार उगड म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. हो येवकरिस्तचो संभ्रम आमकां सोमेस्तांक जिवंत जेजोतय आमचो बरवसो गुंड करूंक आनी जिविताचो शेवट समजूंक आदार जाव म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. भोव मोगळा बापा आमकां कितें बरें आनी गरजेचें ते आमी मागचे आदींच तूं जाणाय. विश्वासान केल्ली आमची मागणी तूं दयाळेन मानून घे. पूण भोव करून तुजे राज आनी ताचे प्रामाणीकपण आमचो व्हड व्हड हुस्को जावची हे आमी मागता आमच्या सोम्या जेजूचे नांवी. आमेन. पांचंको 112 112 स्वीकार कर. स्वीकार कर बापा कानिको आमच्यो भक्तीन भेटयता तुका आमी त्यो. स्वीकार कर बापा कानिको आमच्यो भक्तीन भेटयता तुका आमी त्यो. उजो आनी वायना विदेशी आयल्या दिनवाशी जाणट्यो तुका अर्पिता. आमकां स्वामी तुका आनीक जावन दिता. स्वागीत मोगान तुज्या जीव खाशेता. स्वीकार कर बापा कानिको आमच्यो भक्तीन भेटयता तुका आमी त्यो. स्वीकार कर बापा कानिको आमच्यो भक्तीन भेटयता तुका आमी त्यो. देव बापाक मानते तसले जावं म्हूण मागात. मी तुमच्या हातान ते बलिदान आपल्या मानाक आनी महिमेक आमच्या आनी एका भविष्यवेच्या दावा सर्वेस्पर मानून घे. देवा तुज्या संसारा वरवीं तो आमकां तुजें जिवीत आनी बळ दिताय.
देखून ह्या संवसारात फावो तसली जावं आमची भक्तीची सेवा ते आमी मागता तुज्या पुता जेसूचे नावी. आमेन. सर्वेस्व तुमचे सोवे आसूं आणि तुमच्या आत्म्या सवय आसूं आमची काळजां मुबारुया. आमीन. ती सर्वेस्परात बाताव सर्वेस्वराक आमच्या देवाक दीन वसूया. वय अशे आमी करूंक फावो. सर्वेस्वरा पवित्र बापा सर पदवेदार आणि ससनाच्या देवा सर कळ आणि सर्वतय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दीन वासूंक फावो वो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो. तुजे सोवे आमी जियेतांव बोन्स आनी आसांव आनी त्या संवसारांत असतना वायन्स तुजो मोग आमी भोगतांव. बगार ससनाच्या जिविताचे वेळा आमकां खात्री तुज्या पवित्र आत्म्या वरवीं जेजूक तुवें मरणांतलो जीवन केलाय ताच्या पुनर्जीवनपणाचे प्रथम फळ कशें त्याच पवित्र आत्म्याक आमी घेतला. देखून सासणेक आमकां मेळटलो तो पास्काचो गूट भोगूंक आमी बरवशान रावतां. ह्या पासत आतां देवदूतां बराबर तुज्या अजापांचे पदवीची दिनवार्षिक काळजान आमी स्तुती गायता. संसार भरल्या तुझ्या वैभवा. होसाना मोसगी होसाना मोसगी सर्वेस्वराचे नावी सोभागी. होसाना ओसगी होसाना ओसगी. बापा करोस तूं पवित्र तशेंच सगळ्या पवित्र तूंच सगळ्या पवित्र जनांची जर तुजे पवित्र आत्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हूण आमी मागता. जावची आमकां आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताचे कूड आनी रगत आपलेंच कुशेन कश्ट मरण सोसूंक वेच्या आदीं ताणें उंडो घेतलो. तुका दीन वासून तो मोडलो. तो आपल्या शिस्सांक दिली आनी मोळी. ओ तुमी सोमेस्त घेयात आनी कायात ही म्हजी कूड तुमचे पसत समर्पूंची. त्याच परी जेवण जातास ताणें काल्स घेतली. तुका नव्यान दीन वाचलो ती आपल्या शिस्सांक दिली आनी मोळें. तुमी समेस्त घेयात आनी आदल्यांत पियेयात ही म्हजी रक्ताची काल्स नवी आनी सासणीक कराराचे हे रगत पातकांचे बुकसणे मेळच्याक तुमचे पसत आनी समेस्त मनशां पसत ते वारवंतले हे म्हज्या उडासाक करा. बावर्तसो गुट परगटुया. नीवो उंड कथा
तुझे मरण परगटा. बापा जेजूसच्या मरणासानी पुनर्जीवनपणाचो आमी भक्तीपणी उडास करता आनी हो जिवीत असो उंडो आनी हे सुडवांचे काल्स तुका समर्पिता. तुज्या मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केल्ल्या खातीर आमी तुका दिनवासता. आनी जेजूचे कूड आनी रगत सेवतेल्या आमी समेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा अखे पृथ्वीचेर विस्तारलेले तुजे पवित्र सभेचो उगडास कर आनी लियो आमच्या बागेवंत बापा पिटर पौलमच्या गोळी बापान सगळे यासा की वर्गा बराबर तिका पृथ्वी मोगांत वाडय. सर्वेस्परा तुजे सकनी सले सोजाची काकुळट कर तिका ह्या संवसारांतली तुवें आपोवन व्हेली. जशी पवित्र स्नाना वरवीं जेजो बराबर ती मेली तशीच ताचे बराबर ती पुना जिवन जावं. पुना जिवंतपणाचो बुरवो सुदरून मेल्या ती आमच्या बाबा भयणीची काकुळट कर. तांकां आनी तुजे इश्टगतीन मेल्ल्या समेस्तांक तुजे परजळीत मुखार मळ पळोवंक फावो कर. आम्हा समेस्तांची दया कर म्हण आमी मागता. अवकार बरी देवाचे मैत सांगाती सांजुदेचो बोव निस्कळपती बागे भोवन धरून दोता आनी सर्व काळी तुका मानवल्या ते सगळे भक्तां बराबर सासनाच्या सुखांत आमकां वांटो दी. ताच्या सांगात तुजी महिमा आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्या जेजू वरवीं त्या जेजू सांगता त्या जेजू तैन पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्व पदवेदार बापा सर्वंदन आनी वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सोडवणाराचे आज्ञा मनान धरून ताणे शिकेलें प्रार्थन धीर घेवन म्हणया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज येवं. तुझी खुशी सरकार जाता तशी संसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे शुक्रियां भोगशिता तशें आमचे पदकां भोगोस आनी आमकां ताळणेंत पडोवन दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. सर्वेस्वरा सर वायटांतली आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत समेस्त काय आमकां दी. सर्गींच्या भाग आनी आमच्या सोडवणदारा जेजू क्रिस्ताचे येणे बरवेशान एकट्यांक आमकां तुज्या उदार काकुळतीन सर्व पातकांतली सुटाय आनी सर्व आकांतांतली वटाय. स्वर्गी पदवी महिमा तुजी ससना. सुम्या जेजू क्रिस्ता तुवें तुजे धर्मदूतांक म्हळाय तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमचे पातकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेचो भवाताचेर दिश्ट घाल आनी तुजे खुशी प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तुजी येताय आनी राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. सोम्याची शांती सदांकाल तुमचे सोबे आसूं. एकामेकाक शांती दिया. देवाचे शिडये संसाराचे पाप करतले आमची काकुळट कर. देवाचे शिडये संसाराचे पाप करतले आमची काकुळट कर. देवाचे शिडये संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. ही देवाची शेळी संसाराचे पाप काडटा ती. शेळयाचे जेवणाक आपले हांव सुभागी. सुम्या तुवें म्हज्या घरा येवंक म्हाका फावो ना पूण एक उतार मात्र उलय आनी म्हज्या आत्म्या भलायके मेळटले. पान संको 136 136. Cristo
mokto kesoto atapso Visrangkonan zaito mit menas lolo Krista sumokto Kane tawan ko sa bayan mo Kane kelo Moga so samskartane Moga nam kadilo Krista sumokto Sumikit lawudar kakul DJ banda Serwang kita adar Botsung sedang daya Reka cozeri warelo dane kusar Amce paso disat mata to serga Krista sumokto Krista sumokto kesoto atapso Visrangkonan zaito mit menas lolo Krista sumokto Kane tawan ko sa bayan mo Kane kelo Moga so samskartane Moga nam kadilo Krista sumokto Meseta cetena Duspriang somatrusko Angkata cetena Kitlo bolo kanto Awe somo Berian lejegal somokto Kain sekone Yedol dekanas lomokto Krista sumokto Krista sumokto Kesoto atapso Visrangkonan zaito mit menas lolo Krista sumokto Kane tawan ko sa bayan mo Kane kelo Moga so samskartane Moga nam kanilo Krista sumokto Krista sumokto Kesoto atapso Visrangkonan zaito mit menas lolo Krista sumokto Kane tawan ko sa bayan mo Kane kelo Moga so samskartane Moga nam kanilo Krista sumokto प्रार्थूया सर्वेश्वर आमच्या बापा जेजूच्या कुडी रक्ताचे बलिदान आणि जेवणान तुझे जेवण आमका बरलाय या परी सदा तुका मोगान एकवटान सासनाच्या बळच्या तसलो फळ आम्ही काढू हे आम्ही मागता तू ख्रिस्ता आमच्या सौम्या वरवी आमेन. सर्वेश्वर तुमचे सोवे असो आत्म्या सवे आसो सर्पद्वेदा देव
बाप पूत आणि पवित्र आत्म्या तुमचेर आशीर्वाद घालूं. आमेन. वचून यात क्रिस्ताचे शांती तुमकां धाडटा. देवाचे व्हड उपकार. देखून बशा आतां आमचे भयणीक निमाणो आदेश पाठवून दुखेस कुटुंबाक बुजोवनची उतरां उलोवंक मुखार येता. वाड्याची गुरकान श्रीमती फ्लाविया माचादो. खंयच्या दिसा हांव मरण पावतलो, म्हज्या मोगाच्या आदेवसो म्हणटलो, तेन्ना देवाक हांव वचून मेळटलो, ते हांव नेणा. परच्या दिसा म्हणजे जुन्याच्या 22 तारखेर मरण पावल्या सेलीन डिसोजा हिका श्रद्धांजली पाठव हांव तुमचे मुखार. देवादीन सेलीन डिसोजा उडुपी कोळालगिरीच्या जेजूच्या पवित्र काळजाक समर्पिल्ल्या देवादीन सेबेस्टियन आणि देवादीन रोसलीन डिसोजा हांच्या 5 जाणां भुरग्यां पैकी तिसरी जावन 1956 इस्वेच्या जुनाच्या 26 तारखेर जल्मल्ली. देव बिरंतेच्या कुटुंबांत ती वाडली. ल्हानपणारच सदांच क्रियळ जावन कुटुंबा सांगता माया मोगान सदांच आस्कुऱ्या तोंडांनी आसची सेलीन डिसोजा कुटुंबान सर्वांक मोगाची जावन आसली. आपलो बापूय मिलिटरींत आसल्यान ह्या कुटुंबान शिस्त म्हणलें सेलीन टिचेरच्या रक्तांत आसलें. कल्याणपूर मिलाग्रीस इस्कॉलांत प्राथमीक आनी मुसलें शिकप संपयलें तिणें. ल्हानपणानूच एक शिक्षक जायचें म्हणलें सपन तिचें जावन आसलें. 1974 इस्वेंत कुळूरच्या सांत आंतोनीक समर्पिल्ल्या फिर्गजेंत आल्फोन्स डिसोजा हाचे संगी लग्न बेसांत एकवटली. देवान हांच्या काजरा जिवितान दोगां भुरग्यांचें देणें फावो केलें. कुटुंबान सदांच मागणें तशेंच देव बिरांतेन शिस्तेन आनी मायपासान आपल्या दोगां भुरग्यांक बरें फुडार तिणें दिलें. मालगडें प्रेमा अल्विना संगी लग्न जावन आपल्या एका चेडूं भुरग्या सांगाता बेंगळुरांत वस्त करून आसा. दुसरो सुनील डॅक्मी संगी लग्न जावन आपल्या फुडारा खातीर पयशिल्ल्या साऊथ आफ्रिकांत वस्त करून आसा. आपल्या जिवनांत आपण कुशी वेले परी एक शिक्षकी जायचें म्हणलें तिचें सपन तिणें जारी केलें. तशेंच टिचर्स शिकप तिणें 1980 संपवन एक शिक्षकी जावन साबार भुरग्यांक तिणें शिकयलें. सरळ स्वभावाची सेलीन टिचर आपल्या शिस्तबद्ध जिवितान साबार भुरग्यांच्या जिवनाक एक मार्गदर्शी जावन बरी एक शिक्षक जावन फाटल्या 73 वर्सांनी आपलो वावर दिला. एक धैर्यदीक जावन आसली सेलीन टिचर आपलो पतीचे अवचित मरणा निमती तिका धोको बसलो. आपल्या भुरग्या सांगाता तशेंच शेजारा संगी वाड्यांत फिरगजेन मोगान आसली. आक्रिस्तांव भोवना संगी माया मोगान उलयतली. हर एकल्याच्या गरजांक ती पावतली. 20 वर्सां कृष्णापुराच्या गव्हर्मेंट इस्कॉलांत शिक्षकी जावन आनी बेंगरे गव्हर्मेंट इस्कॉलांत 10 वर्सां शिक्षकी जावन तशेंच सुरिंजेच्या गव्हर्मेंट इस्कॉलांत हेडमिस्ट्रेस जावन आपलो वाव तिणें केला. सर्वांकय एक मोगाळ आदर्श शिक्षकी जावन आसली. तिचे एक विशेष गुण म्हळ्यार पिडेस्तांक भेट करची, पवित्र जाग्यांक भेट दिवचें, दुर्बळ्यांक सेवा आनी कुमक करचें, आश्रमाक भेट आनी दान दिवचें आनी सर्वां खातीर मागचें. पिकनिकाक वचचें म्हळ्यार तिका बारीच खुशी. संतोशान आसल्या टिचरीक फाटल्या 3 म्हयन्यांतावन आपल्या भलायकी निमती ती कश्टली. जुनाच्या 22 तारखेर तिनो तिसो आत्मो देवाच्या अधीन केलो. सेलीन म्हणलो कळ्ळो आनी आमकां पळोवंक मेळ्ळो ना. संवसारी वर्तांत आनी मुखार फुलना. आमी जाणाव आमी कोणी ह्या संवसाराचे न्हय, आमी सर्गींचे पयनारी. आमकां उदेंच्या सावलांक लौकीक चिंतपाक सर मिस्तेराक एकच जाप रसल्या देवान दिवची. तुजी खुशी न्हय बगार म्हजी खुशी. देवाच्या कुशेकाल सेलीन टिचेर घडलां. तिका ताचे सशीन ससनाक जिवच्याक आपोवन व्हेलां.
तिच्या कुशेक आमी कल्तेमान घाल मरणा वरवीं तिचे जिवीत अंती जावंक ना. मोगाळ आनी अस्कुरे मुखामोळ तिचे आमकां उगडास मात्र देवा थंय अखंड बरवसो दवरलेले आमी बहीण देवाच्या राज्यांत ससणेक भरती जाला. मनशा सैमान तिणें केल्ली पातकां उणेंपण आसा जाल्यार सर्गीचो बाप बोगसून दी. तिणें केल्लें संवसारी बरेपण कुटुंबांतय तिणें दाखयल्लो बरो संबंद देव मानून घेवन सर्गीचो मुकुट तिका फावो करून दी म्हूण आमी मागया. तिच्या मरणा वरवीं दुखेस्तल्या तिच्या भुरग्यांक जाव्याक सुनेक आनी नातरांक आनी कुटुंबदारांक आमी बुजयता. आदेवस तुका मोगाळ सेलीन टिचर ससनाचो विशो दी तेका येसुम्या आनी निरंतर प्रकाशचे पाकोवन दी. समाधानान तिचो विशो आत्मो घेवन दी. आमे. आतां धन्यवादाची उतरां दोन. दिनवासनेची दोन उतरां कुटुंबात बेन हांव सारो खुशी व्हरता. पयल्यान देव बरें करूं आमच्या मोगाळ मम्मीच्या आत्म्याक मीस भेटोवन मम्मी खातीर मागल्या मोगाळ विगार बापांक संतोष लोबो आनी तशेंच फादर अलोशियसाक देव बरें करूं. मोरणाच्या मिसाची वेवस्था करच्या विशयान विगार बापा तिलसिताना तांणी तक्षण मिसाच्या बलिदानाक अवकाश करून दिल्याक तुमकां देव बरें करूं. मम्मीची भलायकी बरी नासल्या वेळार हर एका दिसा भेट दिवन तिच्या घरकामांत भायर वेताना सांगात दिवन आदार दिल्ल्या मोनिका आंटीक आनी कुटुंबांक आमी देव बरें करूं म्हणटा. तिचे सांगाता घरांत आनी आसपर्यंत रावल्ल्या अमृता जयश्री आनी आस्पत्रेंत फादर मुल्लास आनी SCS आस्पत्रेच्या सर वैद्यकीय सिब्बंदीक देव बरें करूं. तिका कंप्लीट बेड रेस्ट जाय म्हणून सांगतना डॉक्टरांनी सांगल्या वेळार तिका आमी संजीवन होम केअर सेंटरांत दाखल केल्ल्या वेळार त्या संस्थेची मालकीन अन्ना डिसोजा आनी तिची सून नर्स स्मिता आनी सर केअर गिवरांनी तिची बरी चिकित्सा आनी सेवा दिल्ल्याक तुमकां देव बरें करूं. नर्स स्मितान मम्मीक एमर्जन्सी जाल्ल्या वेळार तिका जाय जाली तुर्त चिकित्सा दिवन 2 फावटी रातीक आस्पत्रेक दाखल करून तिका सेवा दिल्ल्याक तुमकां देव बरें करूं. ह्या वेळार तक्षण रातीक आस्पत्रेक जतन घेतल्या धीरज आनी शरला तुमकां तुमच्या कुटुंबाक देव बरें करूं. आस्पत्रेंत डिस्चार्ज करतना बेगीनच बिल पास करून कुमो केल्या मनोहर पिंटो तुमचोय उपकार बावडटा. तशेंच आस्पत्रेंत आनी केअर सेंटरांत मम्मीक भेट करूंक आयिल्ल्या सर्वांक देव बरें करूं. आदल्या आयतारा 21/6 तिका ऑक्सिजन सिलिंडर गरज आसतना एमर्जन्सी जाल्ल्या वेळार तांची पुरासाण पळय नासतना तक्षण ऑक्सिजन सिलिंडर हाडना दीपक डिक्रुजांक देव बरें करूं. त्या दिसा सांजेर केअर सेंटरांत मिसाचें बलिदान आसा केल्ल्या अन्नाच्या कुटुंबांक मम्मीक मिसाचें बलिदान लास्ट वेळार भेटोवंक आनी तशेंच कुंभार दिवन तिच्या खातीर मागल्या फादर अलोशियस तुमकां देव बरें करूं. सोमारा सांजेर 7 वरार मम्मी सरिल्ल्या वेळार संजीवन केअर सेंटराच्या सर सिब्बंदीन मुखल्या कामाक सहकार दिल्ल्यांक सर्वांक देव बरें करूं. ह्या कश्टांच्या दुखाच्या वेळा आमच्या म्हज्या अनुपस्थित स्थितींत सुनिलाक पाठीबोज जावन राविल्ल्या धीरज डिसोजा आनी शरल टेल्लीस तुमी तक्षण येवन मोर्चरीन दवरूंक आनी मुखले सर मोर्नाची मांडावळ करूंक आनी तशेंच सुनिलाक बुजवण दिवन मॉरल सपोर्ट गायडन्स दिवन दिल्ल्याक तुमकां आनी तुमच्या कुटुंबाक हांव बरें मागतां. मोर्नाची रीत सर तरांचे अरेंजमेंट केल्ल्या आनी लायव्ह स्ट्रीम केल्ल्या सेंट सेबॅस्टियन अरेंजर्स तुमकां देव बरें करूं. आयच्या दिसा मिसाक हजर जावन तिच्या आत्म्याक शांती मागून बुजवण दिवंक पयस तावन आयिल्ल्या सर सैऱ्यांक इश्टांक शिक्षकी वृंदाक आनी वाड्याच्या गुरकारांक आनी फिरगसगारांक वाड्यागाराक शेजारच्यांक द्वारा फ्रेंड्स आनी टीम बागरेश्वर तुमकां देव बरें करूं. मिसाची गितां मधुर ताळ्यान गायिल्ल्या गायन मंडळीक देव बरें करूं. श्रद्धांजली भेटयिल्ल्या श्रीमती फ्लावियाक देव बरें करूं.
ಮಹಿಳೆಯರು ಮತ್ತು ಆ ನಂತರ ಅಮ್ಮ ಅಸ್ವಸ್ಥರಾಗಿದ್ದಾಗ ಆಸ್ಪತ್ರೆಗೆ ಸೇರಿಸಲು ಹಾಗೂ ಮಕ್ಕಳ ಹಾಗೆ ಪ್ರೀತಿ ತೋರಿಸಲು ಎಲ್ಲ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಸೆಲಿನವರ ಆತ್ಮಕ್ಕೆ ಶಾಂತಿ ಕೋರಲು ಬಂದಿರುವ ಎಲ್ಲ ಬಂಧು ಮಿತ್ರರಿಗೆ, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಹಾಗೂ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಸಹಾಯ ನೀಡಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು. मम्मीच्या लास्ट घडयेक वेळार तिच्या सांगाता रावल्या सुनीलाक आनी तुज्या कुटुंबाक देव बरें करूं. आदेवच तुका मम्मी. इकडून आसा आमच्या बहिणीच्या आत्म्याक 7व्या दिसाचे मीस कुटुंबाच्यांनी दवरला येवच्या मंगळारा दीस 30 तारखेर 11:30 वरार दवरला. देखून कुटुंबाच्यांनी हे आपोवणे दिवच्याक तिळसोणी दिल्या. उबी रावया. मेल्ले कुडी मातये लावन सुखाई दो बावार्थाचे साली प्रमाणे पाळतना धन्यदेवाक विश्वासान प्रार्थोव्या. या आमच्या बहिणीची आम्ही मातयेक लायत हांव ती विनाशी कूड सर्वेस भक्तांच्या वर्गान पुन्हा जिवंतपण अविनाशी करूं आणि ती सोत्म भगवंताच्या सम्यांत मेळोवं. अशें मरणाच्या जाळांतलो आनी पातकाच्या पासांतलो सुटून बापा लागीं राजी जावन बऱ्या गवळ्याच्या खांदार सास्तिक रायाच्या परिवारांत निरंतरी वैभव आणि भगवंताचो संगातिका फावो जावं. देवाच्या भाग्यवंतानो तिच्या आदराक येया. सर्वेश्वराच्या दूतानो तिका मेळोंक येया. आत्म्यांक तिच्या स्वागत दिवन परमेश्वरा अधीन तो करा. तुका आपयलो जेजू तुका स्वागत करूं. अब्राहमाच्या गोपाल देवदूत तुका व्हरून पावो. ससनाचो विशेव सर्वेश्वरा तिका लाभय आणि निरंतर प्रकाश तिचेर फांकय. देवाच्या भाग्यवंतानो तिच्या आधाराक येयात. सर्वेश्वराच्या दूतानो तिका मेळोंक येयात. आत्म्यांक तिच्या स्वागत दिवन परमेश्वरा अधीन तो करात. बोधयाळ बापा आमच्या बहिणी सोत्म आमी तुज्या अधीन करता. क्रिस्त ते मेल्ल्या सगळ्यां बराबर निमाणे दिसा क्रिस्त संगता पुन्हा जिवंती जातली म्हणून तिर बरवशान पातयेता. या विनाशी जिवितांत तुजे साखरडेक सभा देण्यानी तुवें भरली. असे तुज्या उदार मनाची आणि क्रिस्त एक भक्तांच्या एक वडाची खुणां आमकां दिली. देखून आमी तुका अधीन वाचता. सर्वेस्परा आमचे प्रार्थना तुका कुळतीन मानून घे. तुजे साखरडेक सर्गींची दारां उगड आणि आमी ह्या संवसारांत आजून आसा ती भावार्थेच्या उतरांनी एकामेका बुजवून देशी कर. असे क्रिस्त सवें पावून तुज्या सांगाता आणि आमच्या बहिणी बराबर आमी सगळे सदां काल जियों. क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं आमेन. देवदूत तुका वैकुंठांत घेऊन व्हरू. तुझ्या येण्या वेळी रक्षसाक्षी तुका स्वागत करूं. आणि सर्गींच्या जेरुसलेम शेरांत व्हरून पावो. पवित्रंबाचे सुवातेक हांव येता. देवाच्या घरा हांव येता. पवित्रंबाचे सुवातेक हांव येता. देवाच्या घरा हांव
जशे नितळ उदकाजरी एक मेरू अत्रेकता तशे आत्मो मुजो तुका लालेता ये देवा पवित्रंबाची सुवातीक हावेता देवाच्या घरा हावेता पवित्रंबाची सुवातीक हावेता देवाच्या साम कुणी माता लागी गाया मुझे तुझे सरशी देवा
चित्रून हस्त प्रार्थना सुम्या जेजू क्रिस्ता 3 दीस फंडात विषय घेऊन तुझे विश्वास दवरतांचे फळ तुवें पवित्र केले असे जरी कोणी निके कोण उपकारता तरी पुन्हा जिवंतपणाचो बरो सोवाळीतात या आमचे प्रार्थना मानून की या फलांत तुझे साखरीक शांत विषय मेळो तू आमचे पुन्हा जिवंतपणाने जिवीत देखून तिका पुन्हा जिवंत करतस तुझ्या मुखामळाच्या उजवाडान ससना प्रकाश बघून तिका पावय तुझी येताय आणि राजवट सलयताय शासनाच्या शासनार्थ आमेन. आमचे बहिणीच्या वितांतले आपल्या सश्य देवाना पयली देखून मातयेची केल्ली तिची कूड आम्ही मातयेक लायताव पण मेल्ल्यांतलो प्रथम जिवन जाल्लो क्रिस्त आमची विनाशी कूड आपले कुडी सारखी अविनाशी करचलो देखून आमचे बहिणीक सोम्याचे अधीन करूया सोमी आपले शांती तिका वेगू आणि निमाणी दिसा तिची कूड पुन्हा जिवंत करू आमचे बहिणी पासून आमच्या सोम्या जेजू क्रिस्त लागीं आमी प्रार्थोव्या ताणे म्हणल्यार हांव पुन्हा जिवंतपणाने जिवीत म्हाका सत म्हणटा तो बरो जाल्यार जियेतलो आणि म्हजे थंय जियेत आनी म्हाका सत म्हणटा तो सासनाक मरचो ना लाजरच्या फडात रोटलो इसमी आमची दुखां पुसून काड तुवें मेल्ल्यांक जिवंत केली आमचे बहिणीक सासनीक जिवीत दी आपले पाप रडलेल्या स्वराक तुवें सर्ग बसयलो आमचे बहिणीक तुज्या रासांत घे आमचे बहिणीक पवित्र स्नाना वरवीं नितळ केली आणि पवित्र तेलान तिचेर मोर मारली तुझ्या भाग्यवंताच्या जम्यान तिका एकठांय तुझ्या बहिणीक तुझ्या कुडी रक्ताच्या पवित्र जेवणान बसली तिका तुझ्या सर्गीच्या जेवणाक बसय आमच्या बहिणीच्या मरणावरवीं आमी दुखेत जाल्या बाबर तांचे बुजवणे आणि शास्त्री जिविताच्या प्रमोशन आमकां धैर्य दी आमच्या बहिणीचो आत्मो सोम्याच्या अधीन स्वाधीन करून सोम्याक उलो मारया आमच्या बापा प्रार्थव्या सर्वेश्वरा तुझ्या मेल्ल्या साखरेचे काकुळ कर आपल्या करण्याची शिक्षा तिका दी नाका कित्याक तुझी खुशी पाडून तिका मौन असले खऱ्या भावार्थनांगा तिका भावार्थ एक वडायली तेच परे तुझे काकुळ दिन सर्गीन देवदूतांच्या वरान तिका स्वागत मिळू क्रिस्त आमच्या सम्यावरवीं देवा तू भक्ती बरीच मागण्यांक कान दिताय आज भक्ती निके पोवच्या या तुझ्या साखरनीक सलीन सोजाक विसरल्या संगता सर्गीच्या सुखांत वांटो लाभय क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं शासनाचो विषय सर्वेश्वरा तिका लाभय आमेन. Sagadija Mogadya
सर्विस